हेलो एवरीवन, वेलकम टू कुकिंग हाउस यूट्यूब चैनल। तो आज हूँ तमारी जोड़े शेर करीश सर्दी उधरस ने एक ज वखत में भगाड़ी दे तेवी असरकारक होम रेमेडी। आ होम रेमेडी ने तमे घरे बनावी अने फक्त एक ज वखत लेशो एटले जूनामां जूनी जे शरदी उधरस अने कफ ने लगती बीमारीओ हशे ते दूर थई जशे। तो वीडियो शुरू करता पहला जो तमे चेनल पर नवा होय तो नीचे एक रेड बटन आपेलू छे तेना उपर क्लिक करो अने चेनल ने सब्सक्राइब करी दो अने बाजुमां आपेलो बेल बटन पण प्रेस करी दो। जे करवुं बिल्कुल फ्री में छे अने स्पेशियली आ होम रेमेडी ने नाना बाळकोथी लई अने वडीलो सुधी बधाने आपी शको छो। तो तेना माटे आपणे आ रीतेनुं एक वासण लई अने तेमां 1 ग्लास जेटलुं पाणी गरम थवा माटे मूकीशुं। पानी ने आपणे एकदम सरस रीते पहला तो गरम थवा देवानुं छे। पानी गरम थाय छे त्यां सुधीमां आपणे आ रीतेना नागरवेलना पान लईशुं। आ रीतेना पान तमने कोई पण पाननी शॉप होय त्यां इजीली मळी जशे। तो पहला तो आ रीतेनो तेनो जे गंधो अथवा तो जे किनारीनो भाग होय तेने आपणे अलग करी लईशुं। त्यारबाद हवे आपणे तेने कट करी अने पाणीमां एड करवानुं छे। सर्दी उधरस अने कफ माटे नागरवेलना पान खूब ज फायदाकारक गणाय छे अने तेने आ रीते बनावी अने उपयोगमां लेशो तो तमने खूब ज सारा एवा बेनिफिट्स थशे। तो पाणी गरम थई गयुं छे तो आपणे बधा ज पान तेमां एड करी दीधा छे। मैं अहींया फक्त एक ज नागरवेलना पाननो उपयोग करेलो छे। तेनी साथे ज आपणे अर्धी चमची जेटला अजमा एड करीशुं। 5 થી 6 नंग आखा तीखा एड करीशुं અને 4 થી 5 નંગ જેટલા મેં લવિંગ લીધેલા છે। તો તેને પણ એડ કરી અને આપણે સરસ રીતે તેને મિક્સ કરી દઈએ। ત્યારબાદ આપણે તેમાં અડધી ચમચી જેટલી હળદર એડ કરીશું અને ટેસ્ટ માટે અડધી ચમચી જેટલું મેં અહીંયા નમક એડ કરેલું છે। હવે બધી જ સામગ્રીઓને એકદમ સરસ રીતે 2 મિનિટ માટે થવા દઈશું। तो 2 मिनिट पछी तमे जोई शको छो आपणे जेटलुं पाणी एड कर्युं हतुं तेनुं अर्धुं थई गयुं छे अने आपणी होम रेमेडी बनी अने एकदम सरस रीते तैयार थई गई छे। तो आपणे गैसनी फ्लेम ऑफ करी दईशुं अने तेने थोड़ो समय माटे ठरवा दईशुं। आ होम रेमेडी ज्यारे नव शेकું कहीए ए रीतेनुं थई त्यारबाद लेवानुं छे। अने जो लास्टमां तमारे टेस्ट माटे थोड़ुं લીંબુ एड करवुं होय तो ए पण एड करी शको छो। ए बिल्कुल ऑप्शनल छे। तो जो तमने अथवा तो घर में कोई ने पण शरदी उधरस के कफ जेवी बीमारीओ होय तो आ होम रेमेडी एक वखत घरे जरूरथी ट्राय करजो। तमने पण सरस एवा फायदा थशे अने जे लोकोने पण शरदी उधरस थया होय तेमनी जोड़े आ विडियोने जरूरथी शेर करजो। तो तमने मारो आजनो आ विडियो सारो लाग्यो होय तो प्लीज आ विडियोने लाइक करो, शेर करो અને ચેનલ ઉપર નવા હોય તો આ બધા જ નવા વિડીયો સૌથી પહેલાં જોવા માટે ચેનલને સબસ્ક્રાઈબ કરી દો। થેન્ક યુ।